मतलबी मित्र मत बनाव भाई, मित्र बनाथस त दुख अउ सुख में वो खड़े हो जाय, त सच्चा मित्र हे जी। सुग्रीव दुख में राम खड़े हो गे नहीं? हाँ, राम जी दुख रहिस तेमे सुग्रीव खड़े हो गे, सुदामा के दुख ल हरे बर भगवान खड़े होइस। अइसे तो ये सब बात हे, मित्र हो तो अइसे, हाँ, मित्रता बधो ददा। कभी भी कोनो मितान बधही ना, त सुदामा अउ कृष्ण, सुग्रीव अउ राम के, हाँ, वो बात ल गोठियाही तभे वो मितान ल बधाथे। हाँ, एक दिन बेंदरा, बंदर, हे नी, अउ मंगर, ये मन दोनों झन मितान बन डारिन। हे नी, सरोवर रहा, तेमे मंगर रहा, अउ वो सरोवर के पार में बड़े जान रायजाम पेड़ रहा, अउ रायजाम पाके रहा, तेमे बेंदरा चघही, हे नी, मंगर उफलाय गा, तब बेंदरा हला दे, रायजाम ल खाय बेंदरा, हाँ, अउ वो मंगर ल घलो खवाय, खुश हो गे मंगर ह। हाँ, मितान, ते मोला रोज दिन, हाँ, रायजाम खवाथस जी, अतना सुंदर मीठ मीठ ला। आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूं किहिस। बेंदरा पच ले कूदे मंगर के पीठ में बइठे, अउ गरगर गरगर ओला सरोवर ल घुमाय, तब बेंदरा ल मजा आय। फेर टप ले चेत जाय, हे नी? रोज उसने काम करे, तब वो मंगरिन ह गर्भवती रहिस। मंगर के पत्नी ह गर्भवती रहिस। एक दिन कथे, "अरे गर्भवती हे त ओकरो बर लेग जथों," कहिके रायजाम ल मुंह म भरिस अउ सन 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 तरी डहर गिस गा। हाँ, जाके दे दिस मंगरिन ला। काय कथे, "रायजाम हे, खा।" कोन दे हे? हमर मितान दे। अब एक ठन रायजाम ला खाइस ते खुश हो गे गा। मंगरिन कथे, "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" त रोज खाथो? कथे, "हाँ।" त एक ठन रायजाम अतका मीठ हे, अउ रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, कइसे? वो तोर मितान ला नानबो, ओकर करेजा ल खाबो, हे नी? हाँ, ये मांसाहारी मंगर, त ओकर करेजा कतक मीठ होही। कथे, "ले काली नानहूं," किहिस गा। बिहान दिन फक ले फेर उफलिस गा, हे नी? अउ रायजाम ल हलइस, रायजाम खाइस, आ मितान बइठ पीठ में किहिस, त बेंदरा टकराहा रहय बिचारा। मंगर के पीठ में बइठ गे, सन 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 एक घांव घुमाइस, अउ बीच में गिस, अउ बोरे ल धरिस गा, अउ बोरे ल धरिस ते हड़बड़ा गे बेंदरा, "कइसे करथस मितान?" अइसे किहिस त मंगर कथे, "नहीं मितान, तोर मितानिन ह बलाय हे तोला।" काबर? "काली रायजाम दे तेल खवाय, अउ खवाय त खुश हो गे, मोर पत्नी गर्भवती हे, अउ ओकर लालच ह जम गे हे, कामे रायजाम में जी?" कथे, "नहीं, तोर करेजा में किहिस।" काबर? ये रायजाम ह अतका मीठ हे, त ओकर करेजा कतक मीठ होही? एकरे सेती तोला लेगत हंव। हाँ, तोर करेजा ल खाही किहिस गा। बेंदरा जात ह बड़ा चतरा हे। बेंदरा कथे, "ओ हो, ओला पहिली नहीं बताते मितान, कइसे मोर करेजा ला त रायजाम में टांग देहूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली ल बताय रहते, मितानिन मंगाय त मैं इनकार थोरे करतेंव जी। अब ते आधा बीच में नान के लेगबे त वो करेजा ह त रायजाम में टंगाय। ये मंगर कथे, "सही मितान," कथे, "पहिली ल बताय रहते जी, हे नी? अब चल ओकर फेर लेग, उहाँ टंगाय ते दुहूं त लेगबे," किहिस। हाँ, भल भल जानिस हे भोकवा। मंगर सन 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 लेगिस, फक ले रायजाम में कूद के चघिस। अब बेंदरा कथे, "अजरहा, तोला मैं रोज रायजाम खवांव, ते मोर करेजा ल खाबे रे?" अइसे कही। अइसे मित्र नहीं होना चाहिए, आजकल अइसने मित्र हे। हाँ। हे नी, अपन भले बांच जाय, मितान मर जाय त मर जाय, ओला बोज दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया।